ए री माँ, तू मेरा एक सूट सिलवा दे ना। सिलवा दूंगी बेटी। बस माँ, तू नू ही कहती रहवे, 2 साल हो गए सूट सलवार को, अभी तक ना सिलवाए तूने मेरे लिए सूट सलवार। अरे कह तो रही हूँ बेटी कि सिलवा दूंगी। तू एक काम कर, गुलाबो के जाके छा ल्या। अरे माँ, पहले डोली तो लाके दे दे, तभी तो लेकर आऊंगी मैं छा। अरे बेटी सोनिया, अपने आप ले ले, मुझे झाड़ू लगा लेन दे, एक अद्धा काम मिला मुझे कर लेन दे कर, अपने आप ठा ले डोली। चल ठीक है माँ, ला रही हूँ। वैसे पिताजी दिखाई ना दे रहे, पिताजी कहाँ जा रहे? ए बेटी, वे खाद का कट्टा लेन जा रहे। चलो ठीक है, तो मैं लेने जा रही हूँ। और छा लाने के बाद ना मैं अपनी सहेली रुखसाना के घर जाऊंगी, कल उसकी भाभी के लड़का हुआ। पहले छा ल्या, फिर चली जाइए। ठीक है। चाचा है के? ना, वे तो ना है। अरे चाची, कहाँ जा रहे चाचा? कहीं भैंस भैंस लेने तो ना जा रहे वे? ना तो लेन जा रहे वे भैंस, ना झोटा, वे लेन जा रहे कट्टा। ए, कट्टा? कट्टा कैसा? अरे खाद का कट्टा। अच्छा, खाद का कट्टा। हमने सोचा पता नहीं कैसा कट्टा लेने जा रहा। तम नू बताओ, तमें काम के था? अरे काम के होता, अपनी ट्यूबवेल की चाबी दे दे हमें। लाऊं। ले, तेरे चाचा भी रोटी खाते हुए आ जा खेत में। भेज दे चाची। अरे म्हारा एक क्यारा रह रहा, वो भरना, फिर हमें भी कहीं जाना। ठीक है भाई, अपना क्यारा भर के हमारे एक बार नक्का खोल दिए। अरे चाची, घबरावे ना, कर देंगे हम। और चाचा को भेज दिए, कदी भूल जा, कदी वहां पानी टूट जा। अरे ठीक है, तुम जाओ। ठीक है चाची। अजी भगवान ने हमें कोई छोरा तो दिया ना। हाँ। तो लाली है सोनिया, हाँ। तो ब्याह के चली जागी, फिर तो हम दोनों केले ही रह जाएंगे। केले क्यों रह जाएंगे? आजकल लड़की लड़कों से कम नहीं है। अजी तम कह तो ठीक रहे, पर एक छोरा तो चाहिए ही। एक बात बताऊं, फेरू के तो एक लड़का ही है, उस नालायक ने अपने माँ बाप घर तै काढ दिए। ये छा ना लाई? अरे माँ, जब मैं गई ना तो चाची छा बिलो री थी, तो मैं डोली वहीं रख आई। जब वो बेल लेंगी ना, जब ले आऊंगी। ए, तेरा चाचा ना था के वहाँ? ना, चाचा भी वहीं था, पर वो बाल काट रहा था अपनी दाढ़ी के। यू रामधन भी लुचांगड़ा ही है, हर बखत बीरबानी के धोरै ही बड़ा रहे। और के थारी ढाल है। अच्छा, तो कल तक तू ही चली जाइए छा लेण। ए पिताजी, काहे को आपस में लड़ रहे हो? ए री माँ। ए बेटी, मैं कहाँ लड़ रही? तेरा बापू ऐसी बात करे जिसके सिर ना पां। कल तै तम कोई सी ना जाइयो छा लेण, कल तै गुलाबो के छा लेण मैं जाम्मा। देख ले बेटी, गुलाबो के धोरे जाने की मारी छा भी लाने को राजी हो गए। चल माँ, मैं तो चलूं। मगर एक बात बताऊं, लौंडिया के आगे तो शर्मा ले कर, के उल्टी सूधी बन रही गान। ओहो, तुम तो बहुत शर्मा रे। काम करूं तो दुख, ना करूं तो दुख, तू जीने नहीं देने की मुझे। ए बा काले। हाँ भाई भूरे। अरे मुझे एक बात तो बता। हाँ। अरे हमने के राम जी की खाट तले आग बाल रखी। क्यों भाई? अरे हमारे पे तो घर के चूल्हे में आग ना बलती, राम जी की खाट के तले तो जिब आग बालेंगे। अरे काले, मैं नू ना कह रहा। और के कह रहा? काले भाई, मैं नू कहना चाह रहा, ना तो म्हारे माँ बाप और ना कोई म्हारे रोटी पोण वाली। अरे भाई, म्हारे रोटी पोण वाली कहाँ तै आ जाएगी, जिब हम कुछ हिला ही नहीं करते। अरे हिला के, हम किसी का घर ढाल लगे, जो म्हारे बस की उसे हम करी ले। भाई, आजकल ब्याह उसका हो जो काम हिले पर लगा रहे। काले। हाँ। तू अभी यहीं बैठ और मैं भी आया। अरे कहाँ जा? अरे बैठ तो सही, अभी आया। ओ बदतमीज, दिखाई नहीं देता तुझे? हाँ, मेरा गोला गिरा दिया तूने। तुझे पता जाता ना दिखे, मैं हेड़ा की हूँ। मैं तो आंख मीच के भाग रहा था, मैं भी मैणवा का हूँ। अच्छा, आंख मीच के भाग रहा था तू, खोल के ना भाग सकता? अजी, मेरे गुरुजी ने नू कह रखी, अगर कोई ऐसी वैसी बात हो जा तो आंख मीच के भाज ले कर। दोनों गुरु चेलों को ऐसा सबक सिखाऊंगी, तुम दोनों ही आंख खोल के चलने लगोगे। तू गुरु को छोड़, तू पहले मुझे सिखा ले। अच्छा सुन, मैं ना गुरु मंत्र ना कान में दूं। मिल गया गुरु मंत्र, चल अब गोला उठवा। जल्दी कर। अरे याद रखिए, फिर से मंत्र दे दूंगी नहीं तुझे। इस थप्पड़ का बदला मैं तेरे ते जरूर लेमा। हेड़ा की बता रही। आगी बेटी गोला लेके? हाँ आगी, पर गोला तो मैं घेर में ही गेर आई। बहुत देर में आई। अरे हाँ, वो रास्ते में चाची गुलाबो मिलगी। अरे तमें तो पता, वो बातों में लगा लेवे। उस गुलाबो को तो कुछ काम है ना, ते तो भूख लग रही होगी, जाकर रोटी खा ले। हाँ माँ, बहुत तेज लग रही। आ गए आप? हाँ, आ गए। बैठ जाओ। कमला, मैं लमड़ा देख आया। अच्छा, पर लौंडा के करे? लमड़ा गुड़ बेचे। आय हाय, तमें गुड़ बेचे मिला, और कोई ना मिला? पहले मेरी पूरी बात तो सुन ले। बस, पूरी बात सुन तो ली मैंने, गुड़ बेचे। अरे, उनके घर का तो कोल्हू है, ट्रैक्टर है, सारा बारदाना है और 10 बीघे खूड भी है। नू कहो, तम तो नू कह रहे गुड़ बेचे। अरे भागवान, जो उनके कोल्हू में गुड़ बना है, उसे तो वे बेचेंगे और के जोहड़ में गेरेंगे। अच्छा, इब आई मेरे बात समझ में। मुझे नू लगे, तू पीछे की रोटी खाती दिखे, तेरी बात सारी वारी समझ में आवे। अजी तम नू बताओ, म्हारी बेटी को कद को देखण आओगे? मैं तो ना इतवार को कहा। अच्छा नू बताओ, कौन से गांव में तै आओगे मेहमान? अरे गांव वो है बावली के धोरे बरवाला, बड़ौत के पास में ही है। ये तो बढ़िया, पास में ही है, जब देखेंगे लौंडी तो जब मिल आओगे। हाँ ठीक है। बोझ लग रहा हो तो मैं गेर आऊं इस गोले को। मका म्हारी भी सुन ले, हम भी कुछ कह रहे। मैं तेरे जैसे लफंडरों को ना रोज ठीक करूं, हेड़ा की हूं मैं। तुझे मेरे जैसा ना मिला मेरी जान। एक तो कल ठीक करा, तू बता तुझे भी ठीक करूं क्या? जानेमन, देर क्यूं लगा रही, कर ठीक। अच्छा, पहले तू नू बता, तुझे पहले गुरु मंत्र दूं या ठीक करूं? अच्छा लगे कोई बढ़िया चीज दिखे। तू एक काम करिए, गुरु मंत्र ही दे पहले। अच्छा, फिर उरे को कान कर, पहले तुझे गुरु मंत्र ही दूं। अच्छा, ले तो। मिल गया गुरु मंत्र, चल गोला उठवा। अरे सुन, यो गुरु मंत्र ना किसी को बताइयो मत ना। चल जल्दी उठा के दे। अरे मैया, खामखा टाइम वेस्ट करा दिया मेरा। इस थप्पड़ का जवाब तो तेरे ते लेना पड़ेगा। काले, अरे यहाँ कैसे खड़ा खड़ोंचे के बीचों बीच? अरे भाई भूरे, कुछ बताने की बात हो तो बताऊं। अरे काले, जब तू भाई ते नहीं बताओगा तो हम भाई कैसे? ले बता, तो बतानी पड़ेगी। एक लौंडिया ने मेरा थप्पड़ मार दिया। थप्पड़? और गुरु मंत्र भी दिया? गुरु मंत्र? तुझे क्यूकर पता गुरु मंत्र का? कहीं तन्ने तो ना ले लिया गुरु मंत्र? गुरु मंत्र तो यार कल एक लौंडे ने मुझे भी दिया। अच्छा नू और बता, कौन थी वा? अरे वही ना के जिसके खेत म्हारे खेत के बराबर में, चाचा रोहतास की लौंडिया वा, सोनिया। अरे वा ए तो थी, उसी ने तो मारा मेरे भी थप्पड़। भाई, मैं तो उस थप्पड़ का बदला उसते जरूर लेमा। अरे मुझे भी लेना बदला तो उसते, तो मिला हाथ। मिला हाथ। पर भाई भूरे, एक बात तो बता, बदला लेंगे क्यूकर? अरे काले, तू घबरा क्यों रहा? मैंने है ना पता काढ़ा, और एक दो दिन में उसे देखण वाले आवेंगे, और तू और मैं रास्ते में बैठ जांगे, और वहां कोई तो जाएंगे मेहमान, और वहीं भांजी मार देंगे, उल्टी सीधी बात करेंगे उनके आगे। या बात तू ठीक कह रहा। चल। अरे साइकिल पे बैठ, चल। आगे बैठ। तू मैं तो मान रहा। चल तो। ते काले, उसते लेना पड़ेगा बदला मैं जरूर। कमला, मका दूध दाध तो ले रखा होगा, आज मेहमान आवेंगे। अजी तम चिंता ना करो, मैंने सारा इंतजाम कर रखा। मुझे पता आज म्हारे गुड बच्चे आवेंगे। अरे कमला, तुझे हर वक्त मजाक सूझी रहे। अजी तभी तो कह रहे थे वे गुड बच्चे हैं, मैंने इसलिए तो कहा। अरे क्यों मजाक ले रही, बस रहने दे। ले बेटी अपना सूट। हाँ माँ, ले आई। बेटी, नहा धो के तैयार हो ले, मेहमान आने वाले। बेटी, मेहमानों आगे ठीक ठाक बात करिए। क्यों पिताजी, वो क्या गवर्नर है? बेटी, वे बिजनेसमैन हैं, हिसाब तै बात करिए। हाँ बेटी, उनका अपना बिजनेस है। ठीक है माँ, वैसे वो बिजनेस क्या करें? बेटी, उनकी अपनी कंपनी है और वे अपना सामान अपने आप ही बेचें। अच्छा पिताजी, बिजनेसमैन, अब तो बहुत ही बढ़िया। ऐसे थोड़ी बेटी, तेरा बापू बड़े घर में रिश्ता करेगा बिजनेसमैन के। जा तू कपड़े बदल के तैयार हो ले। ठीक है माँ। सही नहीं कहा? अरे भूरे, वे इसी रास्ते तै तो आवेंगे या कहीं और को आवेंगे? अरे थोड़ी देर सबर तो राख, अगलू का के पता के बिजनेस है, वार सवेर भी हो जा। अरे तू कहीं दिन विन तो ना भूल रहा? काले, तू भी यार कैसी बात करा भाई, मुझे बिल्कुल पक्का पता इतवार को ही आने थे वे। अरे भूरे, तू एक बात तो बता, वे मेहमान आवेंगे और हम भांजी मार देंगे, हमें के फायदा होगा? वो ब्याह म्हारे तै कर लेगी के? ब्याह करो या ना करो, पर हम अपने थप्पड़ का बदला तो ले लेंगे उससे। हाँ, या बात तो तू ठीक कह रहा है। अरे वा स्कूटी सी तो आ रही, कहीं वे तो ना आवे। हो सके बस देखेंगे। भाई, तम इसी गांव के हो के? क्यों जी, हम तमें विदेशी लग रहे? अरे काले, तू चुप हो यार। क्या बात है जी? अरे भाई, हमें रोहतास के यहाँ जाना है। रोहतास के? क्यों, वो थारा भी सामान ठा ल्या? अजी तम नू तो बताओ, तमें उनते के काम है? वो हमारा लड़का देख के आए थे और आज हम उनकी लड़की देखण आए। लड़की देखण आए? अजी तम भी कहाँ जा रहे? कई बार तो भाग ली वा और कई बार पकड़ी गई। अजी थारे तै के छुपाना, वो लड़की ठीक ना। देखो जी, जो बात सही थी हमने तुम्हें बता दी, आगे थारी मर्जी। बस तो फिर हम जाते ही नहीं। भैया ठीक है, जब ये भाई कह रहे हैं ऐसी है तो हम क्या करेंगे वहां जाके, क्या फायदा? अजी एक बार देख आओ, के पता थारी बात बन जा। बे भाई हमने देख रखी, चले भाई हम तो घर, चलो भाई अपने घर चल लो। चल रहे भाई हम तो। देख आते मगर अच्छा ना। तम का झूठ बोल रहे, जो तुमने कह दिया ठीक है, अब तो हम जा रहे। अरे भूरे, हाँ। उनने तो हमें गुरु मंत्र दिया था। और हमने उसे दे दी गुरु दक्षिणा। अजी के बात, तम तो नू कह रहे थे मेहमान आवेंगे, 2:30 बज लिए, इब लो तो आए ना। मैं भी न्यू सोच रहा, क्यों नहीं आए? आणा चाहिए था बोलो तो। एक बार फोन तो कर लो। ठीक कह रही तू, एक बार फोन मिला के देखूं। हेलो, राम राम जी। अजी, क्या बात हुई, आए ना? हैं? कहाँ? अजी, कौन थे? अजी, ऐसी कोई बात ना, वे तो झूठ बोल रहे। आप आ तो जाओ एक बार, आपकी तसल्ली हो जाएगी। हेलो, अजी, बात तो सुनो। हेलो, हेलो, ये फोन काट दिया उन्होंने तो। अजी, के हो गया? क्यों ना आए वे? वे तो आए थे, पर यहाँ गांव में किसी ने भांजी मार दी, वे तो उल्टे गए यहाँ से ही। फिर माने के ना? बावली तू, भांजी लेगे पीछे फिर कोई उल्टा करे? अजी, वो था कौन? पूछते। मैं के बताऊं अब कौन था वो? अरे चाचा, है के? अरे, तम दोनों यहाँ भी आ गए हमारे गांव में? अजी, हम तो चाचा रोहतास तै ज्वार के बीज के बारे में पूछण आए थे। मुझे पता तम दोनों यहाँ क्यों आए। तुझे के पता अक हम यहाँ क्यों आए? तुम दोनों का ना हमारे गांव में रुक्का कि तम दोनों कितने बेकार हो। हम बेकार क्यों होते? हम तो बहुत बढ़िया हैं। बेकार बता रही है हमें। अरे काले भूरे, तम यहाँ कैसे? चाचा, हम तो वैसे आ गए थे पता सता लेण। दूसरे गांव में तै तम कैसा पता लेण आए? चाचा, हमें तो न्यू पता चले था, थारे मेहमान आए थे और वे उल्टे चले गए। अरे बेईमानो, तुम्हें कैसे पता चला कि उल्टे चले गए? चाचा, हमें तो पता लगा था किसी ने भांजी मार दी। अच्छा। चाचा, उन्होंने म्हारे ते ही तो रास्ता पूछा था। अच्छा, पागल मान रे, वे भांजी मारने वाले तभी तो कमला पकड़ लिया। रुक जाओ, मैं बताऊं तम्हें भांजी मारनी, इस गांव में दिखाई ना दे दियो। ए छमिया, कहाँ जा रही है रोटी लेके? भूख तो मुझे भी लग रही। भूख लग रही तो मैं क्या करूं? मेरी जान, आज तो मैं तेरे हाथों से रोटी खाऊंगा। छोड़ कुत्ते कमीने, मुझे जान दे। छोड़, मेरी जान, जग्गू से आज तक कोई नहीं बच पाई है। कुत्ते कमीने, छोड़। अरे कोई है? मैं तो न्यू कह रहा, खेत में इब के ईंख में कुछ काम कर ले। गेरेंगे उसमें कट्टे उट्टे। ये क्या हो रहा? ये सोनिया दिखे। अरे। रोहतास की लौंडी। ये तो जग्गू है भाई, परले गांव का बदमाश। चल, इसे बचाओगे? अरे हाँ, इसे बचाओगे। या वही है जिन्ने मेरे थप्पड़ मारा था। काले भाई, म्हारी भी तो गलती थी, जग्गू तो दूसरे गांव का है। हाँ भूरे, कह तो तू सही रहा, गलती तो म्हारी थी। फिर चाचा रोहतास के खेत म्हारी बराबर में है, उस हिसाब से इसकी जान बचानी थी चाह। आज तुम ऐसे बच के नहीं भाग सकती। काले, चल अभी। चल तो। चल यार। अरे तू चला जा इससे, जग्गू से पंगा मत ना लेवे। अरे ओ जग्गू, तू एक लौंडी की इज्जत पे हाथ गेर रहा। तो तम दोनों ऐसे नहीं मानोगे, तम दोनों मेरे से पिट के ही मानोगे। अरे तू हमें ऐसे वैसे ही मान रहा के? हम भी है ना काले भूरे हैं। अच्छा। गेर ले, गेर ले। अरे मर। भाज गया। देख लूंगा तुम्हें दोनों को, देख लूंगा, देख लूंगा बेटा, मिलोगे तो कहीं ना कहीं जरूर, देख लूंगा। नहीं मान रहा मैं। मैं आप दोनों को गलत समझ रही थी। अगर आज सही टाइम पे आप नहीं आते ना, तो मेरी इज्जत लुट जाती, मैं कहीं मुंह दिखाने लायक नहीं रहती। म्हारे होते हुए तेरी इज्जत कैसे लुट जाती? म्हारे होते हुए तो तेरे उड़ै को कोई देख भी नहीं सकता। इब हम सुधर गए, हमने गलत काम सारे छोड़ दिए। आ ले तम। आ लिया। तड़के तै सांझ हो ली, आज रोटी भी नहीं भेजी। दोपहर की भेज रखी। भेज रखी? मेरे धोरै नहीं आई रोटी। मैं तो आज रोटी भी मजदूर की गैल खाई। मैंने तो कितनी देर की भेज रखी। बस रहने दे। बेटी, तू कहाँ थी? ना तो रोटी लेके आई खेत में। पिताजी, वो। के बात है? तू मुझे बता। न्यू नहीं कहा के कुछ? हैं? इनकी तो खाल में भूस भर दूंगा मैं। बता तू। नहीं पिताजी, इन दोनों ने तो कुछ भी नहीं किया, बल्कि इन दोनों ने तो मेरी जान बचाई उस जग्गू से। अच्छा, जग्गू? जग्गू कौन? पिताजी, यूं तो मुझे भी ना पता, पर टाइम पे ये ना आते ना, तो पता नहीं आज मेरे साथ क्या हो जाता। अच्छा, मैं तो इन्हें बहुत गलत समझ रहा था। आ जा रे काले भूरे, आ जाओ, बैठ जाओ। ना चाचा, हम ना आते। तू हमें फेर पिटेगा? हाँ। अरे आओ बैठो, अरे आओ ना पीटने के, आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, डरो ना, आ जाओ, बैठ जाओ। अरे भूरे, मैं तो तम्हें गलत समझ रहा था। थारा एहसान है जो तमने सोनिया की जान बचा दी। चाचा, कोई बात ना। हाँ पिताजी, आज इन दोनों ने बचा लिया मुझे। चाचा, इब हम सुधर गए, ना तो गलत काम करते, ना गलत काम किसी को करण देते। अरे चाचा, अब तो हम खेत में भी काम करे लगे, हम तो है ना मेहनत करे लगेंगे पूरी। अजी, हम तो इन्हें ऊई नालायक समझ रहे थे, ये तो लायक निकले। चाची, जो हमने इसकी भांजी मारी थी ना, उस गलती का हम आज लो पछता रहे, और इसका रिश्ता हम ही करवाएंगे। क्यों भूरे? काले, अरे मैं तो तेरी गैल हूँ, जहाँ तू जागा मैं तेरे पीछे पीछे ही चलूंगा भाई। काले। चल तो खड़ा हो ले, चल। अच्छा चाचा, हम चले। ठीक है भाई। चल काले। आए। तम इंगे के देख रहे? चलो रोटी राटी खा लो। अरे मैं नू सोच रहा, सोनिया का रिश्ता इनमें तै कौन से की गैल करूं? या तो बात तम ठीक कह रहे। अजी, इस बात का तो तम सोने ते ही बूझो। बेटी, ठीक कह रही तेरी माँ, आजकल तो लड़की की भी पसंद चले। अब तू नू बता, इनमें तै कौन सा लड़का पसंद है? पिताजी, मैं कुछ नहीं कह सकती, आपको जो अच्छा लगे आप वो करो। लड़के तो दोनों ही सोहने सुथरे। हाँ, तू ठीक कह रही, मैं दोनों ते बात करके देखूंगा कौन सा लड़का ठीक है, और जौन सा ठीक होगा उसते ही सोनिया का ब्याह कर देंगे। तो कैसी लगी आपको हमारी स्टोरी? आशा है कि सभी को अच्छी लगी होगी। If you all like this video, like, comment, share and press the bell icon. और देखिए अगले पार्ट में मेरी शादी किससे होगी, काला से या भूरा से? मैं तो भूरा, मैं काला तो वो है। और दोस्तों, अगले पार्ट में आप देखिए सोनिया की शादी काले से होवे या भूरे से होवे। क्यों काले? ठीक कह रहा भूरे। अच्छा, तू बता दे यार, तुझे कौन सा पसंद है? भाई, अगली बारी बताऊंगा जौन सा पसंद होगा। अच्छा, बता दे।